तो दू बहिन हलन, तो एक बेचारी अमीर हलन, एगो गरीब हलन। एक अमीर हलन, एक गरीब हलन। अमीर वाली बहिन कम गरीब की बहिन हलन जे काम धंधा करके ओकरा देवा हलन, झाड़ू पोछा बर्तन बाजन कपड़ा लत्ता सब खींच के देवा हलन। तब एक दिन बेचारी काम धंधा करके आवड़े बगल में चर्चा होते हलन, तब हुए चल गेलन। अब हुए चल गेलन तो देखा है कि महादेव की आसनी लगल है, फूल माला भोग प्रसादी सब चढ़ल है, घी जोत जलते हैं। बेचारी चर्चा देख के सुन के समझ के आवड़े ये अपना घरे आ गए बहन के पास। तो बहन के पास आवे है तो इनका अंदर से मन हो रहे है कि हमहू बिहान चर्चा ऐसी करती है तो कितना बढ़िया रहता था। तो जाना हूं कि बिना पैसा के कोई काम ना होगा है। ये का कहलन बहन से कहते हैं, दीदी के वो बात कही और कहते कि बोल बोल। तो बड़ी मन करा है हमरा चर्चा करावे के, जो बगल में चर्चा होती है ना, तब हमरा देखली गैली समझली बुझली देखली, तो हमरा अंदर से मन करते हैं कि हम भी चर्चा बिहान कराती है तो कितना बढ़िया रहते हैं। कहते हैं चर्चा करें नहीं कहा तो पैसा है, पैसा है तो पैसा ना है गे, तनाव तना करवाओ, चर्चा में बहुत खर्चा है, कम से कम 2-3 हजार, ऐसी चर्चा ना हो तो। कहते हैं आएंगे उतना पैसो ना है। अच्छे हम तो मन कह रखे चर्चा करावे तो हम तो बिहान करेंगे करवाओ, बाकी तोरा ही कम्मा कर नहीं बहन, 2000 काम चला दिए। कहते चल बड़ा एलन है चर्चा कराए वाली, पहल का 2000 देबू ना कहे फिर 2000 मांग रहे हैं, हम तोरा ना देबो, हम तोरा ना देबो। आगे ना यहाँ बैठे के ना आगे ई का कैलन कहते हैं कि हम पैसा तोरा ना देबो, तू कुछो कर ले। तना देने का कोई बात ना है, जाए टोला मोहल्ला से भीख मांगे आप का कर दे। कहते कि सुन, हमारे मोहल्ला में भीख ना मांगे, दूसरा मोहल्ला में भीख मांगे। कहते आएंगे पैसो ना देवे या भीखो मांगे ला कहे तो दूसरा मोहल्ला में जाके मांग गए। तैयार न तो का हमरा हिम्मत सही करे है। फनी के बहनिया फनी भीख मांगते है। अच्छा ठीक हो, ये मोहल्ला छोड़ दे हो, दूसरा मोहल्ला में चल जाइए। ये मोहल्ला छोड़ दिलन, दूसरा मोहल्ला में चल गलन। कोई आदमी गुरु के नाम पर 100 रुपया दे दिलन, 100 रुपया दे दिलन तब बड़ी खुश हो रही। 100 रुपया लेके फिर बहिनिये पास चले गए। देखना बहिन कोई 100 रुपया दिल को है, बिहान तो चर्चा हम करा के रहो। कहते हाँ के 100 रुपया में का होतो, ये तो पैसा दिए हो तो चाय पानी नाश्ता की व्यवस्था करनी, इतना ही आदमी आयल है। कहते छोड़ ना, कोई हमरा ही चाय पिएला ना अते, नाश्ता करेला ना अते, गुरु चर्चा में अते। कहते हैं कि ठीक हो तो हर मन। तो जब पूछते हैं कि बता दे चर्चा में कौची कौची लगा है, कौची कौची रहते। कहते आएंगे तो 100 रुपया में कौची कौची लिए किन के, 100 रुपया में कौची कौची लेंगे। कहते हैं कि हम तू बताइए जो हम वही सामान लेंगे। कहते हैं 100 रुपया में देख तू पूछे हैं तो जवाब थोड़ा दे दीजिए। 20 रुपया के मैं अपन दाना ले ली हूँ, और 20 रुपया के बेदाम ले ली हूँ, और 10 रुपया के अगरबत्ती सलाह ले ली। 50 रुपया खत्म हो गलो, बच गलो 50 रुपया। तो 1 किलो गराई मछली लिए लिए, 1 किलो गराई मछली लिए है। कहते मछली कहाँ के शिव गुरु के भून के छिपा में रख के झाँप के भोग लगा दी है। कति आएंगे तब तर चर्चा में जा ली तब कहूँ मछली ना देख रही, आ तू हमरा मछली के भोग लगवाने है, चर्चा तू भंग कराने है। कहते ना के बड़ी फायदा मेरा में तू लगावे ना। कहते कि ठीक हो कहे है तब भोग लगा दीजिए, तोरो बात मान लीजिए। बहन के बहन बात मान के चर्चा करवाई। सवेरे बेचारी उठ के सारा गुरु बहन के बोला कि आज हमरा ही चर्चा हवा, सब गोटा एके जइहा। कहते है अच्छे। अब बहनिया के बोला के गेली कि आई ना बहन, कहते है तोरा ही कौन जैतो, हम तोरा ही ना जेबो, हमरा बोला बुलावे लगी मत है। कहते है अच्छे। तो जो गलत राह बतावा है ना वो सही में ना जाए। का कैलन बेचारी लिए बाजार से मकुंदाना बेदाम अगरबत्ती सराय आ 1 किलो गराई मछली तेल में तल के मछलिया छिपा में रख के ऐसी आसनी लगा के भोग लगा दिलन। हाँ मछली के एक ओरी मकुंदाना बेदाम आ दूसरा ओरी मछली के। सारा शिष्या बहिन अलन चर्चा करायलन धूमधाम से गान बजान होलन। जब चर्चा समाप्त हो गलन आरती हो गलन तब कहते सब शिष्या बहन की प्रसादी देता हम लोग अपन घरे जाही, हम अपन घरे जाही। तो सारी चार चार दाना मकुन दाना सबके बात दिलन। आवड़े रात छिपा वाला प्रसादी जो झाँप के भोग लगैले हलन तो एगो गुरु बहन ना कह के आई गुरु बहन ऊपर तबिया ना दे रहे कहू ना बातेला। अच्छा ठहर जा पा कहते कि आई गुरु बहन ऊपर तबिया ना देने झाँप के भोग लगेले। कहते का की ओकरा में तो मछली के भोग लगले। कहते जा शिव गुरु मछली खाती ये तोरा कलकवा है, तो हम बहनिए भोग लगा दे। कहते यार चर्चा तोहार भांग हो गल बा, शिव गुरु ना एलथुन। तो हम तो ना कहते हैं कि शिव गुरु ना एलथिन, बाकी महादेव जरूर आ गए। कहते कि कोई बात ना है, उघाड़ के देखू ना देखे में का है। उघाड़ के देखा, जब उघाड़ के देखा है तो ओकरा में सभे मछलिया सोना के गुल्ली हो गए। अब सोना के गुल्ली हो है तो पूरा नगरी में शोर हो गए कि बाप रे खानी मछली के भोग लगल, सभे मछलिया सोना हो गए, शिव गुरु दया कर देलथिन। अब तो ओकरा ही देखे वाला के अल्लम भीड़ लगल है, अल्लम भीड़ लगल है। बहनिया के कान में आवाज गिर तो वो गिरते पड़ते आ रहा थे कि हम तो बताइए है, हम सोचली उल्टा हो गए सीधा। का कोई भांग करेला की चाह है, बाकी भांग होगा है गुरु के दया है। के लाज रखे वाली वही। अभी ऐनक बहनिया गिरते बजरते कहती आगे के गे देख ले सारे मछलिया सोना हो गलो, चल आधा हिस्सा हमरो लगाओ कितना फायदा में है। यही से ना करियो कि लगाओ मछली के भोग। सब शिष्या बहन करके भाग न ता मारे लगबो, एक तेरा उल्टा सीधा पूजा करा देनी आ सोना हो गले गुरु दया कर देते तो तू मांगा ही तोरा ना दे तो लोभ हो गए। तब शिष्या बहन के बात मान के जब कलक की मारे लगबो तो चुपचाप बैठ गेलन। आ बैठ गेलन तो यहू बेचारी बढ़िया से देख ले, देख खूब के आ कहते के गुरु बहन हम बिहान चर्चा कर हुआ ऐसी है, ये कौची भोग लगल के है, बिहान हम भोग लगेबे सब ऐसे जइहा। कहते है अच्छे। एहू का करन सवेरे उठ के घर द्वार सब धो लेलन आ धो के खूब बढ़िया से बाजा गाजा लगा के चर्चा करावा है। 5-5 किलो फल प्रसादी लेलन आओ 5 किलो गराई मछली लेलन आ 2 किलो तेल में तल देलकै आ तेल में तल के आ बड़का पर गुन्ना में भोग शिव गुरु के आगू लगा देलन। एक ओरी में कुंदाना के दाम, दूसरा ओरी मछली के। सात शिष्या बहिन अयलक, चर्चा शुरू कैलन। जब चर्चा शुरू कैलन, तीन चार के बीच में चर्चा समाप्त हो गलन। जब चर्चा समाप्त होलन तो कहते चल प्रसादी देहू सबके। हाँ हाँ ठहर जा, सबके दे हुआ। सबके प्रसादी देलन। सबके जब प्रसादी बच गए तब जाके एगो शिष्या बहन निकल के आई, गुरु बहिन बर बरगुनमा वाला प्रसादिया ना देवा, झाँक के भोग लगे दे कहूँ ना बातेला। अच्छे कहा ए गुरु बहिन बरगुनमा वाला प्रसादिया ना है देवे के? ना भाई देवे के है कि तो ही सब लग का भोग लगे लिया है जे नहीं बैठिए, इधर आइए, आइए। जे तो ही सबके का भोग लगे लिया है। वहाँ पे नहीं बैठिए। नहीं। कहते हैं अच्छे ठीक है देव। जब उघारा है परगुन्ना के कपड़ा, परगुन्ना पर के कपड़ा जब उघारा है, कपड़ा में तो खाली सांप बिछा कन गोजर भरल है। अब तो सारा देह ओकरा लिपटा गए। हम सत्य बचावा हो, हे गुरु बहिन, हे गुरु बहिन, हे गुरु बहिन। बाप रे बाप मैया गे। सब शिष्या बहन कहते ले न जैसन करनी वैसन भोग, जैसन पाए वैसन पाए ले। इसलिए कहते दूसरा के लिए बुरा नहीं करो, खुद बुरा अपने हो जाएगा। तई तो चालक की हमरो हो जते 5 किलो सोना तब हो जता। भगवान जितना देखें उतने में रहना चाहिए। इसलिए फिर गुरु से दाया का गुरु बहन मांगलन किया, गुरु दाया कर दे हम गलती तो हो गए, पहले माफी मांग दे। माफी मांगलन तब सांप बिछा दिला गलन और जाए इसके 23 मछली और सिए रह गलन। प्रेम से गुरु महाराज की जय। हर हर महादेव।